बाप होई काहे ये दादा इते में हम लौकतानी आई बाप No, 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 no. का करेली माई आई बाप होई के आई पापी लागल रे आई बाप ई हमको रख ले बिया भौजी बोल को रख ले बिया आई बाप भर तो कितना चिकन चाकन हमर भौजी लागी हम लगा ले जोगाड़ होई काहे खातिर रख ले बिया रे दादा आवत रे सखी सैया अरब से आ साफ करम हम बरस से आई अच्छा चलो इहो काम कर अरे ले ले चल तानी अब हम यही प्रस्तुत के लगावे अब चल तानी हम लगावे देखो तनी किसो लागो तनी कौन लगाई री तो लगा खत्म को देले ये कार्य भौजी अच्छा होई लगाओ तनी तनी कैसन लागो तनी तनी देखी बहुत सख हमर भौजी चिकन रहे लागे ले तना आई भाई माने हम न होइला आज असन फुसे ओहे सखी सोया हमर टेम्पू से और का लगाई सो तो लगा लो नी भाई कैसो लागत नहीं रे मार कैसन लागत नहीं रे ओ हमार भौजी तो हमरो से बाप रे ऊ के लगावे ले कितना चिकन लागे ले का ये भगवान हमारे किस्मत में लिखले बानी ऐसा भरल जवानी में हमरा रानी बन के रहे चाहिए तो साला नौकरानी बन के रहता आई बा ई भौजी हमर कहाँ लगावे ले रे बुझाता यही पर लगावे ले वही से इतना चमके ले चल तनी हमू यही पर लगावे ये तो पूरा ढोका निकल जाता रे के लगी रे अरे बाप रे यही पर लगावे यही हमार भौजी तब देखी आई बा ये में तो लौकते नहीं करी बुझाता उनको उलाट के देखे दा हाँ बहुत बढ़िया लागल बा तोनी और लगा ले चटका बुझाता हमार भौजी इहे लगा ले आई रूप घाम से ना धूप से ना साला घाम से चमकी हमार भौजी लगावेली तो काहे बसाली री सुर हो सिंगारे मोठा लाली चाटे मोरद अब दिल पे टेक किया पूछा नहीं दर्द अब पिया हमरो चकोड़ा हो गया और चकोड़ा हो गया चकोड़ा हो गया तो घेट डोरा हो गया पेट बोरा हो गया कहाँ मर गइले रे नतिया गड़ावना तोरा लौकत नहीं खे हम गरमाइले आई बनी अब हम नौकरानी ना रानी बन के रहे हमके बोला नहीं है होई का लगावेलू ये भौजी आय भौजी का लगावेलू अरे नौखिया में का लगावेलू बढ़िया भौजी खींच दे ना ये भौजी देखा ना साफ के शर्म बढ़ ना अब तू लगावेलू बड़ू कि नहीं भौजी No, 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 no. भौर सा कितना अच्छा लागेलू है भौजी हमरा हम लोग देखे ना दो भौजी तो हम लोग देखे ना दो कितना अच्छा बा हो भौजी ई हमार यार होवे अच्छा कोनो खेत के गोबर ना होवे यार हमन तैका के समझा दो देखो उल्टा सीधा हरकत करत नहीं देखो ई जितना पटपटी बनू ई हमरा पति देव के ह वाह वाह रे जुग के नारी एगो मजबूत प्रश्न जारी ए भौजी भले मरलू चाहे कुछ कर तनी हमरा और छुए देखो तनी रो रुआ देखो भौजी आँख सितार के कितना दुख देले बड़ू तू हमरा यार के
हाँ भौजी, बच्चा पर दया करा, कम से कम इतना अत्याचार की लगे का जरूरत है? तू तो भौजी न हो। देखो ई नसीहत अपना घर पर दिह, हमरा घर पर ना तो ई पहाड़ टूट के तोहरे पर गिर जाई। अच्छा ठीक बा भौजी, तो ई इंसान हवे, कोनो जानवर ना। अच्छा। देखिए एक दिन तेरा फूटे आँख रोवे के पड़ी। चलो हाँ जौन होई तो हम देख ले, एकर गलती ये लोग के नजरे नहीं आवत। ए भौजी तुम देखे ना दो। जान लो इतना मार मारे नहीं। ए भौजी तुम नो, छुए ना नो, दो हमरा के। रुक नतिया हम तोहरा के बताओ तनी। निकल ई ले अपन बाजार चल। ए भौजी हम कहाँ जाए? कहीं जो चूल्हा भान में जो चल निकल हमरा घर से निकल। ना भौजी हमरा के घर से मत निकालो। हाँ तो निकल के ना भौजी हमरा के घर से मत निकालो। पकड़ अपन ना भौजी हमरा के घर से मत निकालो। चल चल निकल चल निकल निकल हमरा घर से चल निकल निकल हमरा घर से। ए भौजी हमरा घर से का निकालता हो? हमारे घर से मत निकालो भौजी, हम कहाँ जाए? कहीं जो चल कह देनी नू। सुन दोबारा हमरा दुआरी पर आवे की कोशिश मत करिए। चल चल हाँ। अब हम बनम रानी आ लिखेम नया कहानी। माई हमर को चंदा मामा घरे वही है, और सोने के कटोरिया में दूध भात खियई है, सीना से लगा के तुर के गोइली उहो नाता, सीना से लगा के तुर के गोइली उहो नाता, हाय रे समय आई कहाँ लेके जाता, किस्मत लिखले विधाता, हाय रे समय आई कहाँ लेके जाता, माई हमर कहत चंदा मामा घरे वही है, आ सोने के कटोरवा में दूध भात खियई है, आ सीना से लगा के तुर गईली उहो नाता, हाय रे समय आई कहाँ लेके जाता। हे माई हम इंसान हैं तो हमने के इंसान बना दी। हम कहाँ जाई, हम कहाँ जाई माई, हम कहाँ जाई माई। कौन मर्दाना है जी का पगलाइल बा भाई? माई माई माई। अरे यरवा हाँ कैसन आदमी बारे? ए रूम तो अच्छा लगता। अरे यरवा अच्छा घर के भाई अच्छा का वजह लगता यरवा हाँ, का वजह हो सकेला? का वजह हो सकता एकरा यार? देखी कैसन भीड़ लागल बाटे। ए भाई तू के बड़ा रूप काहे ऐसन बा? ये कैसन आदमी बाड़े? सुंदरी ये बहुत अच्छा इंसान बाड़े, बहुत बढ़िया इंसान बाड़न सुंदरी। हाँ ठीक कहा तारा गोलगप्पा। इंसान के हाँ अगर सही रास्ता बता दिया जा हाँ तो उ सही रास्ता चल सकेला। चल सकेला। हाँ नहीं ठीक बा, एके लेके जा लगिन हाँ आ बढ़िया से इनके के ध्यान दियो लगिन, रखियो लगिन आ हमहू चल तनी ऐसे कि हमरो जाए के बा बाहर, आजुए निकले के बा। ठीक बा चलो। ठीक बा ले जा ले चला चला जा चलो ले चल ले ले बाबू मोटरी कटरी चल। घरे तो लेके जाता से हाँ आ बाबूजी तो रहे दिहना हाँ तो इनका के कहाँ रखल जाई? इंसान के सहारा इंसाने नु देला। चलो बाबूजी से हमने के देख लिया जाए। चलो लेके चला। आज हमार मन बड़ा उड़ता, लगता कि दुनिया ही हमार उजड़ गई। बात बुझाता कोनो घरे भइल बा,
घर में सब है ठीक ठाक बानू। बबुआ चूस कहाँ बड़े? तनी दा तो हमरे से बात करावत। ठीक बा, हम फोन रखत तनी, कोनो काम में बिजी बानी हम, फिर बाद में हम बात कर सकी। ठीक बा? अब ये धन के मालकिन हम बानी। जौन बीच के कांटा रहल ह उ निकल गई। अब सूत के ना दांते पीस पीस के काट काट के खाए। अरे साला, ये तो खुशी में बम निकल गई। अरे बाप, ये तो खून है पियवा के। अब कैसे बताई? हेलो, प्रणाम प्रणाम। ए जी, रउआ चिंता मत करी, वो चूस बबुआ कहीं गइल हन, आवेलन तो हम बात करा देबे। ठीक बा रखी। इस साला मोबाइल जौन बा न सबके जोर बा, ना रही बांस ना बाजी बांस में। बेटी हमार ना आ जाए। बाबूजी, हाँ बेटी, हम आ गए नहीं। रौरा देखी, हमनी के संग इक्के आइल बा। बेटी हाँ बा। के बा? चाचा जी, इंसान इंसान के समझेला। बात तो बाबू तू ठीक कहता रहो। हाँ। लेकिन दुनिया हाँ। अपना मन में तरह तरह के बात सोचे लगी। ठीक कहा तनी बाबूजी, हम इनका के लिए के हम गलती कइले बानी का? ना बेटी ना, तोहार सोचे ठीक बा, लेकिन अजनबी के घर में रहे तो टोला महला गांव नगर अजब गजब के बात पुलिस सोचे लगेला, समझे लगेला। बाबूजी, ई दुनिया के नजर में गलत बाड़े, लेकिन हमरा नजर में ई सही बाड़े। हम गलते बन के रहो। वाह बेटी वाह, तो पे हमारा गर्व बा। ई दुनिया चाहे जे कुछ कही हमके कोनो परवाह नहीं के। चलो ले चलो इंगरा के अंदर। जो बबुआ जो, चलो सरे। बाहरे खेल भगवान जोड़ी बनावेले तो सोच समझ के, एकनी के केहू के नजर ना लागे। चल तनी चाचा के लगे, एकनी के प्यार मोहब्बत से। बाहरे नसीब, हमारे बेटी बिया अजीब, पूरा इज्जत के वाट लगा कर रख दल। चलो तनी घर है। हमसे कुछ कहो, हम तू दोस्त बन के रहल जाई। कुछ अपने बारे में बताओ। हमरा के लोग बुरबक कहेला। हमार माई बचपने में छोड़ के हमरा के चल गईली। हमार भैयो भी हमरा से बहुत प्यार करेले। हमार भौजी, चलो बताओ अपन पूरा हिस्टोरी शेयर करो हमरा से। भौजी हमरा से बहुत प्यार करत रहली। का जाने काहे हमरा के अपना से दूर कर दहली। भैया तो हमार बाहर रहेले। अच्छा मत रो, चुप आ जा। अब हमरे लगे रहो, हम तारा के प्यार दुलार करे। हम बहुत प्यार देव तारा के। चल घरे, नहीं तो दुनिया बिना आग के पानी डाले लगी। चलो। ना ना तनी और दो थोड़ी देर रुका ना। अरे चलो बहुत ना। हमरा प्यार मिलता, रुका ना। चलो घरे चलो, नहीं तो कुछ ऊंच नीच हो जाई। हे भगवान, ई कैसन पाप मिलता हमरा के। चूस बबुआ भले ही बुर्बक रहे हैं, लेकिन हमरा बेटा जैसन रहन। आज उनकरा घर से गईले 5-6-7 साल हो गए, लेकिन अभी ले लौट के ना अइले। जहाँ रह ठीक हो कस भगवान। हमारा पति के भी कोनो था पता न लगल, उहो अभी तक ना आइले। चूस बबुआ, चूस बबुआ कहाँ बड़ा?
चुस बबुआ। ए बाबूजी आ कुछ हमरा के दाना दाना कुछ दाना दाना बाबूजी दाना कुछ द। ए बाबूजी दाना दाना बाबूजी। चुपचाप रह, खेत में जाना मजूरा लागल बड़ा सन, हम जाता नहीं, हट। ए बाबूजी हई का हवे तार हेते हेते बा हमार हइले नहीं के। इस तरह भैया के खजाना है, एकर दीवाना मत बना, अपन ख्याल रख। ना बाबूजी दाना दाना बाबूजी दाना। ए बाबूजी दाना तार हेते हेते बाबा हम तोइले नहीं के हो। देख तू मर्द हुआ, हम औरत हई, अपन ख्याल रख, हम चलतनी। ए बाबूजी हई का हो। अरे हट। प्रणाम चाचा। खुश रह बाबू। का हो, का हाल बा? ए ठीक बा, बाकी तू चल ना इधरवा के तो बड़ा गजन करतिया हो। के हो? हो जाइया। ए हमरो पता लागल ह। बड़ी खराब ओकरा के सजा देतिया। एक दिन हाँ। हमहू गरन तो बोलनी ओकरा के, लेकिन मानत नहीं थे। का करी बाबू? बहुत बिया, बहुत मार के ओकर सब लाल कर देले बिया। हम गरन एक दिन देखे अच्छा। तो रउआ चल के आ ओकरा के समझाई जन नहीं। हां हां। बहुत खराब आदमी बिया हु। ना हमरो पता लागल है कि हमरा भाई के घर में से निकाल ना देले। ना ओकरा से ठीक नहीं है, ओकर मार के पुठा फाड़ देले। अरे हम चलत तो बनी, उनका के आज सिखाइए देब कि हां कैसन ना क्या ना होला। साफ मारत उधार देवे के बा। अरे कौन अतिया रे? हां रोवा, ये छी रोवा, इतना दिन से कहाँ रहनी है? बोली ना। हाय पा, हाय का भइल बची? ई का भइल बरुआ? छोड़ ये सब बात छोड़। हमार चांद के टुकड़ा कहाँ बड़े? जल्दी उनकरा के हमरा सामने लाओ, नहीं तो अंजाम बहुत बुरा होई। ए जी हमरा से बहुत बड़ गलती हो गई बा। हम बहुत बड़ा पापी बानी। हम ना समझ पाइनी कि भगवान हमने के औलाद ना दिए, हुए हमने के औलाद रहे हैं। हमरा के माफ कर दे। बस रानी बने के कोशिश कैलू, बेटा समान देवर के भुला गईलू, बुर्बक रहे वही से। छोड़ दी जाए दी भैया जी, जौन भइल तौन भइल, अब माफ कर दी भौजी के। कैसे हम एकरा के माफ कर दी? एकरा पाप के सजा हमरा मिलल, हमार हाथ कट गई। हम अपना माई से वादा कैलर नहीं, हम अपना माई के वादा कैसे भुला दी? चला लोगिन, कोनो पता तो ना लागल। ना पता लगल कुछ भैया जी। तनी होनहु जाके देख ला लोगिन, तनी होनहु देख ला लोगिन। चाचा बड़े उनका सब पूछा जाओ का। चल के जाना तो घर चल चल। पूछी ना चाचा जी से। ए चाचा जी, हमरा भैया के बुरबकवा के देखली ना। बाग हम तो सुबेरे से ये बार ले यही जी बानी सब आई खेत बाड़ी देखत तानी, कहीं लौकबे न कोई ना लौकल। ना कहीं न लौको। ठीक बा, चल के आगे। नहीं था पता नहीं लागत कहाँ चल गइल बा। बाहरे विधाता तोड़ दिहल नाता, बाहरे विधाता तोड़ दिहल नाता, अखिया से लोर गिरे नाही रे बुझाता, अखिया से लोर गिरे नाही रे बुझाता, माई के दिहल वादा पूरा नाही कईनी, हमके सौंप के माई दुनिया से गईली। बाहरे विधाता तोड़ दिहल नाता, अरे माई के दिहल वादा पूरा नाही कईली, हमके सौंप के माई दुनिया से गईली। हर माई के दिहल वादा पूरा नाही कईली, हमके सौंप के माई दुनिया से गईली। खून के रिश्ता खोजले हम जाके, खून के रिश्ता
कोई हम पाता खून के रिश्ता कोई हम पाता बाहर विधाता तोड़ दिहल नाता बाहर विधाता तोड़ दिहल नाता। जब जिंदगी साथ रहेला तो ओकर कोनो मोल ना रहेला, जब जिंदगी साथ छोड़ देला तब एहसास होला। एगो काम करो, चलो हो तोरा तर बैठल जाओ। भैया जी हाँ हम एगो बात कहत नहीं, इतना खोली सन तो भैया तो ना मिलल मिलल ना मिलल। हम कहत नहीं कि चल के काहे ना अखबार में छपवा दिया। ठीक बात जो बबुआ आ जाके अखबार में छपवा दी। ठीक बा भैया जी, हम जाते नहीं अखबार में छपवा देते। ठीक बात चलो बैठो। ए जब बैठो ए जी का हो? चलत चलत गोड़ तक दुखाइले बा, हाँ हाँ पिया से मुंह छुरा गइल बा, हाँ कहीं कॉलो वालो नहीं कल तो नहीं खेलो कहता हम बानी ये जान जान कोनो लड़का भेटेता सन तो ओकरे से पानी मांगल जाई। ए बाबू है सुन बा तन जब पानी लिए बा हमरा के पिया खातिर जा। ठीक बा जा का हो? बड़ा देर हो गई, लइको अभी ले पानी लेके ना आई। अच्छा हमरा जौन आवेला अपने आई। अरे हमार बाबू जुग जुग जिया ला पी ला पानी। बाबू ए जगह करता रे ए क्या आवे पानी पीतन लो। ए बाबू हमनी के राही बटोही है सन। अच्छा अच्छा हमनी के प्यास लगल रहते बाबू से पानी मांग के पिया तनी सन। एक गांव जवार में हमनी के केहू नहीं के चिन्हत, हमनी के भटका तनी सन। एबार कहां जाम ले बहुत रात हो गइल बा। हर रात तो होता बाबू। चली लो हमनी घर चली लो। ठीक बा बहुत रात हो गइल बा। ठीक बा संस्कारी लड़का बा। हां जी बाबू बड़ा समझदार लगा। हां चल के आज इनके घरे रह जाई, अभी न पेड़ अपना भाई के जोहल जाई। चल बाबू घरे जा, घरे चलो चलो जोहल जाई। चल पानी तनी रो पी लो। अरे कहाँ गईले बबुआ ताजा अभी ले ना होइले, बड़ा देर हो गई। कहाँ बानी जी, देर हो गई, आइए ना। अरे आ गई नहीं जान तनी तैयार होत रहनी हो। का बात बा बोलो। अरे भैया बाबू बाबू भैया तो हमार दुनिया रहा, भौजी हमार संसार। आजा गोधन गले लग जा मेरे यार। आज हम खुश हो गई, आज हमारी यार मिल गई, आज जीत गई हम पूरा संसार। सब के बैठे ये भीड़ हमारे द्वार पर कैसे बैठे? अरे हमारी यार पैर में ना हमारा दिल में बा, आ गले लग जाई यार। ना मालिक ना, रउआ तो महान बनी, हमार जान बचा के रउआ अपन हाथ गंवा देनी। बेटी ये हमार मालिक है। खुश रह बाबू, जुग जुग जिया, भगवान बढ़ंती करस, जहाँ रह तहाँ चांद खानी चमकत रह। बारे विधाता तू लोग महान बड़ा, हमर लगे तो धन संपत्ति बहुत बा, लेकिन ओकरा सुख भोगे वाला केहू नहीं है। भैया रउआ ऐसन काहे बात करतनी, रउआ तो खुद है महान बानी। ना भाई ना, अन धन तो हमर लगे बढ़ला बा, लेकिन हम गरीब बानी। ना बाबू, अन धन सोना चांदी रहते हुए हम बहुत गरीब बानी। ना भैया ना, राउर उत्तम विचार बा, रउआ तो महान बानी और रउआ से ज्यादा भौजी महान बाड़ी। हाँ बाबू ठीक कहत रहो। हमरे के माफ कर दो, हम बहुत बड़ा गुनाहगार बनी। ना भौजी, तू तो भौजी ना माई बारू, तू हमरा के बुर्बक से होशियार बना देलू। हार देना हम आई।
ना दीदी ना, रौरा में तो कोनो दोष नहीं है। ऐसे काहे बोलतनी? हम बहुत बड़ पापी बानी। ए सब केहू चुपचाप रहो। छोटका बड़का लड़का मालिक रही सन। बड़का पापा राउत तो बहुत बड़का विचार बा। तो भैया जी हम टिकट कराई ट्रेन के ना ट्रैक्टर के। ए रुका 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 रुका, ई तो गांव हवे, शहर ना हवे। लोग मुरई खाला तो पादे लगे ना। सब चलो जाओ। चले गए तैयार बा, चले गए। चले गए।